आ गेलियो नवादा रेलवे स्टेशन। जहिया से नया नवादा रेलवे स्टेशन बनलो, आज पहली बार हम आ गेलियो नवादा रेलवे स्टेशन पर। काहे कि जाए को तारापीठ पूरा स्कूल स्टाफ जा रही। देखो के हमारा साथ हथुन बताबो। देखो हमारा साथ है जा रहा सुरेंद्र राउत सर, आने देखो श्याम सर, देख लो है ना। ओकर बाद प्रमोद सर, देखो चारों हमसे बहुत ज्यादा भीड़ है। लगभग 1:50 पर गया हावड़ा एक्सप्रेस नवादा स्टेशन पहुंचलो। भीड़ भाड़ बहुत हलो। बड़ी मुश्किल से एकदम ठेलम ठेली के बीच अपन S4 के अंदर जाके सीट नंबर पर बैठ गेलियो। झाल मुड़ी ले लियो, लखीसराय पहुंचलियो। तब 10 के 4 जगह बनाना। ट्रेन में तो एकदम बैठल बैठल अथाह गर्मी हलो, हालत खराब हो गलो एकदम। रामपुर हाट पहुंचते पहुंचते तो मत कहो, सब स्टेशन पर उतरलियो तो उतरते उतरते लगभग 11 बज गलो रामपुर हाट स्टेशन पर उतरे में। स्टेशने पर मिल गए हमरे गांव के जितेंद्र राउत जी के साला बेचारा। उनके सौजन्य से कुल्हड़ वाला चाय पी लियो तो मूड फ्रेश होलो। एक बाद गुड्स गार्ड समीर जी अपन क्वार्टर लेके हम सबके एलथुन, बैठलियो, आराम कुछ करिए रहलियो कि पड़ गेलो नजरिया घड़ी पर। हमरा हालते खराब होलो कि भी 7 बजले। फिर पता चलो घड़िया तो बंद है। ओकर बाद निकल दिलियो भोजन के खोज में। बड़ी मुश्किल से एगो ठेला मिललो, खुलल हलो, तो जाके अंडा ब्रेड बनवैलियो सब मिलकर। डबल अंडा के ब्रेड बेचारा समीर जी ही बनबैलखू है, पैसा दिलथुन। ओकर बाद पहुंच गेलियो फिर क्वार्टर। क्वार्टर में एलियो तो देखलियो टीवी पर जो है तारापीठ के ही वृत्तांत बता रहा, तो ओकरा सुनलियो उनलियो। तू भी कुछ जरी मनी सुन लो। तारापीठ को तंत्र साधना का सबसे प्रभावशाली और पवित्र स्थल माना जाता है। यहाँ की पूजा पद्धति अन्य मंदिरों से बिल्कुल अलग है। कामचार्य तंत्र परंपरा के अनुसार की जाने वाली पूजा में मांस, मदिरा और बलि जैसी प्रक्रियाएं अपनाई जाती हैं। ऐसा माना जाता है कि विधि पूर्वक की गई तांत्रिक साधना मां तारा को प्रसन्न करती है और वे अपने भक्तों को सिद्धि, शक्ति और समृद्धि का वरदान देती हैं। यहाँ रोज कोई न कोई चमत्कार घटित होता है। भक्तों की मुरादें पूरी होती हैं।